एक आंख से अत्रि के निर्माण और ब्रह्मा के अमृत रूपी आंसू से चंद्रमा के निर्माण होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक आंख से चंद्रमा। हाँ, एकरे सेती शीतलता देथे हो। हाँ, अमृत के प्रभाव रथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के प्रभाव। अइसने 88,000 ऋषि मुनि मन सब बइठे रहिन। 88,000 ऋषि मुनि। हाँ। कल भी चलत रहिसे अमृत वाला बात, हे नी? देवता मन स्वार्थ साजिन, शंकर जी जहर ला दे दिन, त सच्चा अमृत कते हरे? शंकर जी कीर्ति हा, जे मरे बर नी डर्राय, ते हा सच्चा अमृत ला पाथे, अउ जे मरे बर डर्रा गे, ते भगवान ला नी पाय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? जे मरे बर डर्राही नी, ओला भगवान मिलेच नहीं हे। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय के काट दिस। बाघ भालू खा देतिस, सांप बेड़ू चाब देतिस, न उहाँ लाइन नहीं, न घर, न कुरिया, कहीं नहीं। भगवान मिल गे ना। भक्त ध्रुव 5 साल में दई ददा ल छोड़ दिस, दई ल भुला सके आदमी, ते अपन घर दुआर ल छोड़ के चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद, हे नी, आगी में बइठ गे, भले मर जाहूं, मर जाहूं, लेकिन भगवान तो मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे बर डर्राथे तेला भगवान नी मिले कहे। हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 ऋषि मुनि सब बइठे रहय, अब बइठे त अमृत कहाँ हे जी? एक झन कथे बा, चंद्रमा म अमृत हे भइया, शरद पुन्नी के दिन गिरथे कहा। हे नी, शरद पुन्नी के दिन चंद्रमा म अमृत हे, शरद पुन्नी के दिन गिरथे। एक झन महात्मा कथे, त के साल होगे शरद पुन्नी मना? अब्बड़ साल। त ओकर प्रसाद ला खाथो नी, छानी म टांगे रथो खीर बना के तेला, अमृत गिरथे कहिके। हाँ, 12 बजे के बाद खाथन, अमृत गिरथे त। त जतका प्रसाद खाए हे, तेमन एको झन जियत हे धुन मर गे किहिस गा। साधु मन कथे, जतका खाइन ततका मरिन ददा। अमृत गिरे हे चंद्रमा ले, त हर साल हमन हा शरद पुन्नी के दिन खीर बना के टांगे रथन, त ओमे अमृत गिर जाना चाहिए। अउ अमृत गिरिस हे, त अतका साल ले खात हन, त एको झन तो अमर हो जातिन, त जतकी प्रसाद खाथे, ततकी मर जाथे। वो शरद पुन्नी खाए हे, ते शरद पुन्नी त आत ले नी बाँचे हो। अरे एक साल तो बरोबर जीते अमृत खाए हे। कइसे? कथे चंद्रमा म अमृत नइ हे, चंद्रमा म अमृत रतिस त छोटे बड़े नइ होतिस, हे नी? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, जे अमृत मिल गे ते पूर्ण हो जाना चाहिए। कइसे? काबर छोटे बड़े होथे हो? त एक झन साधु रहय ते कथे, शेष नारायण के मुड़ी में जी अमृत हा कहा। शेष नारायण के मुड़ी में। हाँ, एक झन साधु कथे, सांप में विष हो सकथे, अमृत नइ हो सकय। हावे ते शेष नारायण के मुड़ी में। जिद्दी मन कई झन उसने। हाँ, बेलहा मन, शेष नारायण के मुड़ी में अमृत। एक झन कथे, सांप ला नान गा चबवा एला। वाह, उसने कइसे चबवाहूं कथे? तब बाँच जाबे त अमृत हे, मर जाबे जहर। वाह, किहिस तेला कहत हन जी खा। त कोनो कहि दिही तेला पतिया जाबे। कइसे? सांप में जहर हो सकथे, अमृत नइ हो सकय। वहू कट गे गा। एक झन कथे, वाह, समुद्र भीतरी में जी अमृत हा कहा। एक झन कथे, समुद्र के सतह म अमृत हे। तब तो संत महात्मा मन कथे, दे, समुद्र के सतह म अमृत हे, त मछरी काबर मरथे रे? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ला लड़ेर देथे। त अमृत ला पा जातिस, समुद्र म रतिस, त जीव जंतु नइ मरतिस। काबर मर जाथे? समुद्र म अमृत नइ हे। त एक झन कामी पुरुष बइठे रहय गा। वो कामी पुरुष कथे, न तो चंद्रमा म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, न समुद्र के, हे नी, सतह म अमृत हे। त ते जानथस त तिही बता ना। त कामी पुरुष का कहत हे, हे नी, माता मन के ओंठ में अमृत हे कहा दे। दाई मन के, हाँ, माता मन के ओंठ में अमृत हे। घुसिया गे एक झन महात्मा तो कहा, कइसे? कामी जइसे बात करते हो। जब माता मन के अधर में, ओंठ में अमृत रतिस, त ओकर घर वाला मन कार मरतिस रे? ओकर जूठा काठा ल खा के नी जी जातिस। कइसे? रांड़ी कार होतिस, विधवा काबर होतिस? अइसे कि बैकुंठ जइसे बात करते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म है, कामी जइसे बात करते, कामी पुरुष कामी जइसे बात करही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म कहे लगे, ना तो चंद्रमा म अमृत, हे नी, ना तो समुद्र के सतह म अमृत, ना नारी का अधर में अमृत, ना शेष नारायण के मुड़ी म अमृत नहीं। त सच्चा अमृत का हे? अरे शिव जी बतात हे, ते नइ सुनत हस। जय हो भोले बाबा नांदिया। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबो को पिला भोले बाबा, नदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। कहे लगे, ना तो अमृत चंद्रमा में, ना समुद्र में, ना शेष नारायण के मुड़ी में। सच्चा अमृत कते हरे, राम नाम अमृत। जरा सकल सुर वृंद विषम गरल जेहि पान किया। अरे शिव जी राम नाम के अमृत ल पिए हे, अउ ओकर बाद कतको जहर ल ओला पिया दे, वो तो अमृत पी डारे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच्चा अमृत उही हरे भैया, राम नाम अमृत। हाँ, अउ कामी पुरुष ल कहे लगे, देख, तहूँ अच्छा बोले हस कि माता मन के अधर में अमृत हे, पिता मन के अधर में अमृत हे, त अमृत कते बनही, कते अधर अमृत बनथे? कइसे? जेकर मुख से राम नाम निकल गे, हे नी, त ओकरे मुख से अमृत के वर्षा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामी पुरुष कान पकड़ लिस, उसने कहा थे होगा, फिर आनते होगा कहा था। फरक पड़ गे रहिसे। अरे जेकर मुख से अमृत झलथे, त कते अमृत हे?